राम राम जी सारा ने। जो ये 4 साल की भर्ती हुई, उसके बारे, जो फौजी वो हो गए, भर्ती हो गए इसमें, उसके बारे में के जरा ध्यान तै सुनो। आज मैं राज दिल के खोलूँ हूँ, 5 साल की मेहनत नै रद्दी में तोलूँ हूँ, मैं वो 4 साल की भर्ती का एक फौजी बोलूँ हूँ। भर्ती लिकड़ी नी, उम्र लिकड़गी, इस गम में कई भाई मरते देखे हैं। 4 साल की होगी भर्ती, इस बात नै सुनकै आत्महत्या करते देखे हैं। एक माँ नै अपणा लाल खोया, वा माँ सुबक सुबक रोती देखी है। दो भाणां के बीच एक भाई, वे भाण अपणे भाई नै खोती देखी है। 5 साल की मेहनत नै रद्दी में तोलूँ हूँ, मैं वो 4 साल की भर्ती का एक फौजी बोलूँ हूँ। मैं के नौकरी कर का रहा हूँ, या बात लोगां नै क्यूकर बताऊंगा? लोगां के आंख्यां में आंख क्यूकर मिलाऊंगा? रै को दिहाड़ी मजदूरी भी ना रह रही, मैं किसके खेत नलाऊंगा? माँ बाबू बूढ़े हो रहे, मैं उनकी सेवा क्यूकर कर पाऊंगा? जिंगा नै ऑर्डर आवे, मैं उस्से कै नोलूँ हूँ। 5 साल की मेहनत नै रद्दी में तोलूँ हूँ, मैं वो 4 साल की भर्ती का एक फौजी बोलूँ हूँ। तड़के सांझ भाज भाज मन्नै रोड पे कितने पाफ उड़ाए हैं, रात नै भी फौज में लागण के है सपने आए हैं। मेरी भोले तै या ए दुआ है, 4 साल पूरे होण तै पहला को दुश्मन मेरी छाती में गोली मार दियो, मैं शहीद तो कहलाऊंगा, कम तै कम तिरंगे में लिपट के तो घर आ जाऊंगा। मेरी आड़े बात खत्म होगी, न्यू कह के कालजे नै छोलूँ हूँ। 5 साल की मेहनत नै रद्दी में तोलूँ हूँ, मैं वो 4 साल की भर्ती का एक फौजी बोलूँ हूँ। इब उस पे, अग्निवीर पद पे। के मोदी सरकार, तन्नै शर्म तो आंती होगी, आज इन मेहनती मेहनती बाळकां के काळजे में आग भर दी। अर के घंटा सरकार जिस खातर 5 साल मेहनत करी, वा आज इन्नै 4 साल की कर दी। के मेरे भाई, अपणी लड़ाई थी, लड़ाए, खाखा फांसी, थम इतना बड्डा फैसला इतनी जल्दबाजी में क्यूकर कर गए? अर अपणे घर आळे के बारे में तो सोच लेते, वे थमने देख के इस हालत में मेरे भाई जीते जी मर गए। के मोदी सरकार, आ आ बहकावे में तेरे ये जवान जवान बाळक घणे रो लिए। करके भर्ती 4 साल की तन्नै बीज बैंगन के बो लिए। अर कोन्या चाहिए इसी नौकरी, इसमें तू ए भर्ती हो लिए।